नमः विघ्नायै नमः सेवधये नमः पायै नमः साधनायै नमः ज्यायै नमः स्करायै नमः करेश्वरायै नमः ज्योतिषे नमः धामने नमः मानवे नमः परायै नमः सहस्तायै नमः महेन्द्रे नमः परमन्त्रविभेदिन्यै नमः मूर्तायै नमः मूर्तायै नमः नित्यवृत्तायै नमः मानसहंसिकायै नमः नित्यव्रतायै नमः नित्यरूपायै नमः दर्याविन्यै नमः सत्यै नमः मान्यै नमः ब्रह्मणे नमः रूपायै नमः अर्चितायै नमः विद्यै नमः प्रचण्डायै नमः प्रतिष्ठायै नमः कृत्यै नमः ज्ञानेश्वर्यै नमः अनदात्रे नमः पञ्चाशत्पीठरूपिण्यै नमः शङ्खलायै नमः तस्थायै नमः मात्रे नमः प्रसवे नमः वन्दायै नमः